नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सब। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी आम के अचार बनावे के देसी तरीका से, जौन कि गाँव देहात में बनेला वही तरीका लेकर के आइल बानी फ्रेंड्स। त बने रही जाए वीडियो में, देख सकनी जा कितना आम गुच्छा-गुच्छा में फरल बा फ्रेंड्स। त बहुत ही मज़ेदार और चटपटा सा अचार की वीडियो लेके आइल बानी, जौन आप लोग के बहुत ज़्यादा पसंद आई। त गाँव में दादी, नानी जौना तरीका से आम के अचार बनावेले, जौन सालों साल ना खराब होला, उहे हम तरीका आप लोग के बताई फ्रेंड्स। त पहिले आप लोग देख सकेनी जा, ये हमार प्यारा सा छोटा सा गाँव ह, जौन की बहुत ही सुंदर लागेला हमरा के। देख सकेनी जा, इ हमार द्वार हटे और इ देखी जा नहर बाटे। घर के पास ही में नहर बाटे, जौना में पानी भी आवत रहेला कभी कभार। आप एजा देख सकेनी जा धान के बीज पड़ गइल बाटे और धूप बहुत ज़्यादा होता और गर्मी भी बहुत ज़्यादा पड़ता। देख सकेनी जा आप लोग, मतलब एक भी जन गाँव में दिखाई नइखे देत। त चली जा हम आप लोग के पेड़ दिखा देतनी। ये देखी छोटा-छोटा हमनी के आम के पेड़ लागल बाटे, गाँव बगल में ही, मतलब कि पास ही के खेत में लागल बा। त आप लोग के हम दिखा देती हैं। ये देखी कितना सुंदर-सुंदर आम के पेड़ बाटे। इ जोन्हरी हटे, जौन की गाय भैंस के चारा खातिर लगावल गइल बा। आप लोग देख सकेनी जा। त आप लोग कमेंट करके बताइब जा कि आप लोग के गाँव देहात में का बोलल जाला। ये देखी कितना झोपे-झोपे आम फरल बा फ्रेंड्स, बहुत ही सुंदर देखे से लागताटे। त इसे हम थोड़ा-सा देखे में अच्छा लागता, ए वजह से वीडियो बना देनी। आप लोग के ज़रूर पसंद आई। त एइजा हमनी के पहिले से ही आम तोड़ के रख लेले बानी जा फ्रेंड्स, देख सकेनी जा आप लोग। ये देखी कितना सुंदर-सुंदर फरल बाटे और देखे में बहुत ज़्यादा सुंदर लागताटे। ये देखी जा फ्रेंड्स, कितना बड़ा साइज़ के ये आम फरल बाटे और 1 महीना के बाद ही पूरा तरीका से पाक जाई। अभी अचार बनावे लायक बाटे। आप लोग के दिखा देतनी कितना झोपे-झोपे फरल बा और देखे में कितना सुंदर लागताटे। ये देखी जा फ्रेंड्स, बहुत ही सुंदर लागताटे। ऊपर भी फरल बाटे, ये देखी जा ऊपर भी बहुत सारा आम फरल बाटे। इ जामुन के पेड़ हटे, जौन 1-2 महीना के बाद ये भी फल लाग जाई। अभी देख सकेनी जा पास में खेत बाटे। अब एइजा हमनी के सारा आम तोड़ के ला देले बानी जा, देख सकेनी जा। त बहुत ही ज़्यादा मात्रा में आम टूटल बाटे, जौन की बगीचे के आम हटे और देख सकेनी जा फ्रेंड्स, कितना सुंदर-सुंदर देखे में लागताटे। अब हमनी के का कइल जी कि सारा आम के पानी में भिगो दिहल जी। अच्छा तरीका से हाथ से मतलब रगड़-रगड़ के धुल लिहल जी, ताकि जौन गंदगी होई साफ हो जाई। अब एकरा के हमनी के 1 रात खातिर छोड़ दिहल जी पानी में भिगो के। त 1 रात हो चुकल बाटे और सारा आम के हम निकाल के एगो बर्तन में रख लेले बानी। अब एइजा हमनी के पहसल लिहल जी, पहसुल जौन कि गाँव देहात में होला, आप लोग के पास होखे त एसे काट लेब जा, ना त चाकू से काट लेब जा। त इ देख सकेनी जा हम एकरा के बढ़िया से कटिंग कर लेतनी। आप लोग भी काट लेब जा। एही तरीका से सारा आम के हमनी के फ्रेंड्स काट के रख लिहल जाई। त इ देखी जा हल्का हाथ से दबा के बढ़िया से काट लिहल जी। अभी अठली नइखे बनाइल आम में, ए वजह से इ फाट जाता। त देख सकेनी जा सारा आम के हम काट के एइजा रख लेले बानी। अब का कइल जी कि एकर सारा गुठली हमनी के निकाल लिहल जी। त चम्मच की मदद से चाहे चाकू की मदद से के बढ़िया से आप लोग निकाल लेब जा। त एइजा हम चम्मच की मदद से सारा गुठली निकाल के रख लिहल जा। चली जा। त ये देखी जा फ्रेंड्स, सारा आराम से गुठली ए तरीका से निकल जाई। त देख सकेनी जा सारा गुठली हम निकाल के रख लेले बानी। अब का कइल जी कि एकरा के बीच से फिर से चीरा लगावल जी। त चाकू से भी काट सकेनी जा और पैंसुल से भी काट सकेनी जा। तो जौन आसानी लगे आपके ओकरा हिसाब से कटिंग कर लेब जा। तो एइजा हम चाकू से काटतानी, लेकिन काटा नइखे पावत, देख सकेनी जा आप लोग, थोड़ा दिक्कत होता। तो अब एके हम फिर से दोबारा से पैंसुल से काट लेतानी, काहे कि पैंसुल से काटे में आसानी होई। देख सकेनी जा कटिंग कर लेले बानी। अपना हिसाब से छोटा-बड़ा साइज़ में आप लोग काट लेब जा। हम एइजा बड़ा-बड़ा साइज़ के करतानी, त आप लोग अपना हिसाब से छोटा-छोटा भी कर सकेनी जा। त एइजा ज़्यादा मात्रा में अचार बनता, ए वजह से हम बड़ा साइज़ के बनावतानी। अगर आप लोग के थोड़ा-सा बनावे के होई त एके छोटा-छोटा टुकड़ा में काट लेब जा। तो देख सकेनी जा एइजा हम सारा आम के कटिंग कर लेले बानी। अब का कइल जी कि एके पानी से दोबारा से धो लिहल जी, धो के साफ कर लिहल जी, काहे कि जौन भी गंदगी लागल होई बढ़िया से साफ हो जाई। तो देख सकेनी जा सारा आम के हम बढ़िया से धुल लेले बानी और धुल के का कइल जी कि एगो कपड़ा पे निकाल के रख लिहल जाई। तो सारा आम के बढ़िया से पानी से साफ पानी से धो लेब जा आप लोग। अब का कइल जी कि छत पे हमनी के चलल जा और छत पे हम एइजा आ चुकल बानी और कपड़ा पे एके फैला देले बानी। तो देख सकेनी जा सारा हमनी के आम के धूप में कम से कम से 6 घंटा सुखा लेले बानी जा। सरसों भी हमनी के सुखा लेले बानी जा। तो 5 से 6 घंटा हो चुकल बा और आम बढ़िया से सूख गइल बा। देख सकेनी जा एकर पानी भी बढ़िया से सूख गइल बा। अब एइजा नमक डाल दिहल जी, हल्दी डाल दिहल जी। तो देख सकेनी जा नमक और हल्दी डाल के कम से कम 1 घंटा खातिर एके छोड़ दिहल जाई। थोड़ा-सा नमक और हम डाल देतानी, थोड़ा कम लागता। तो नमक थोड़ा ज़्यादा रहेला तो जल्दी से गलेला। तो हल्दी और नमक डाल के 1 घंटा एकरा के छोड़ दिहल जी, ताकि बढ़िया से ही मतलब कि मिक्स हो जा। अब बढ़िया से एकरा के मिला लेब जा आप लोग। एइजा मसाला आप लोग के दिखा देतानी, जीरा बाटे, धनिया बाटे, सौंफ बाटे और जवाइन मंगरैल बाटे और हींग बाटे। आ इ सरसों दाना ह, जौन कि काला वाला सरसों ह, मरचा बाटे, देख सकेनी जा। तो ज़्यादा मात्रा में हमरा के एइजा अचार बनावे के बाटे, देख सकेनी जा आप लोग, ए वजह से ज़्यादा हम मसाला लेले बानी, देख सकेनी जा फ्रेंड्स। तो अपना हिसाब से आप लोग ले लेब जा, जितना आप लोग के अचार बनावे के होई ओकरा हिसाब से।
तो देख सकें सारा मसाला हम आप लोग के दिखा देते नहीं। अब का कर जी कि मिक्सी जार में पहले सरसों के का कर जी कि हमने के एक बार चला के बढ़िया से पीस लिया जी। दरदरा पीसे के बाटे, ज़्यादा महीन नहीं के करे के, काहे के करके फटक के निकालूँ के बाटे। अब एजा कढ़ाई चढ़ा दियल जी, जीरा भून लियल जी। एक एक करके सारा मसाला के हमने के धीमा आँच करके भून लियल जी। जब जीरा बढ़िया से चटके लगी तो उतार लियल जी कढ़ाई से। तो देख सकें जब जीरा बढ़िया से भुना गई बा फ्रेंड्स, तब एक का कर जी कि कोनो बर्तन में निकाल के रख लियल जा। अब दोबारा से वही कढ़ाई में हमने के मेथी भून लियल जी। एके भी बढ़िया से चला के भून लियल जी मेथी के भी। तो देख सकें जब चटके लगे मसाला तो का करब जा आप लोग कोनो बर्तन में निकाल के रख लेब जा। अलग अलग भी रख सके जा, एक ही बर्तन में सारा मसाला भी रख सके जा। अब एजा हमने के जवाइन मंगरेल के थोड़ा सा भून लिहल जा, धीमा आंच पे, ज़्यादा के नहीं के भूजे के, बस हल्का हल्का भूजे के बटे। थोड़ा सा सौंफ भी डाल देवे के बाद। अगर आप लोग के सौंफ ना पसंद होई तो एजा बिना सौंफ के भी अचार बना सके नहीं जा, लेकिन इसे टेस्ट बढ़ जाला और खाए में थोड़ा अच्छा लगेला और इसे पाचक भी बढ़िया रहेला। तो एजा हम सौंफ के बढ़िया से हल्का हल्का भून लेवे के बाद, ज़्यादा नहीं के भूने के ना तो मसाला जल जाई। अब एजा हमने के सूखल मरचा लिहल जी, ओके भी थोड़ा सा बढ़िया से भून लिहल जी मसाला के साथ में। तो देख सकें जी मरचा भी बढ़िया से भून लेल बनी, कोनो बर्तन में निकाल के रख लियल जी। अब का कर जी फ्रेंड्स कि सारा मसाला के ठंडा होके दिहल जा। तो देख सकें जी सारा मसाला के एगो बर्तन में हम निकाल दिल बनी, अभी ठंडा हो चुकल बा। तो मिक्सी जार में एक के निकाल लिहल जी, मतलब कि ज़्यादा ठंडा नहीं होके के, हल्का हल्का। अब सारा मसाला के एगो बर्तन में निकाल लिहल जी, मतलब कि मिक्सी जार में निकाल के दरदरा के पीस लिहल जी। अब एजा का कर जी कि हमने के तेल गरम कर लिहल जी, सरसों तेल। और एजा देख सकें जी सारा मसाला के हम पीस लेले बनी, मिर्च भी पीस के रख लेले बनी और सरसों के भी बढ़िया से पीस लेले बनी, हींग भी रख देले बनी। तो देख सकें जी फ्रेंड्स सारा मसाला एजा हम पीस के रख लेले बनी और आप लोग के दिखा देते नहीं। अब का कर जी कि जौन हमने के 1 घंटा हो गए बा आम के, अब में हमने के मसाला डाल दिहल जी। अब सरसों डाल दिहल जाए, जवाइन मंगरेल डाल दिहल जाए, सौंफ डाल दिहल जाए, मिर्च पाउडर डाल दिहल जाए। अब थोड़ा सा हींग डाल दिहल जाए। अब एजा हमने के सरसों तेल डाल दिया जाए। पहले से नमक और हल्दी हमने के डाल दिले बन जाए, ये वजह से नमक हल्दी डाले के भी जरूरत नहीं है, कम लगी तो दोबारा से डाल दिया जाए। अब मिला लिया जाए सारा अचार के मसाला के, चम्मच की मदद से चाहे हाथ की मदद से बढ़िया से मिला ले जाए। थोड़ा सा हाथ में जलन हुई, ये वजह से थोड़ा सा पॉलीथीन भी लगा सके नहीं जाए, लेकिन हम ऐसे ही मिला होता नहीं। तो देख सके नहीं जाए सारा अचार के हम मिला ले बनी मसाला के, देख सके नहीं जाए आम के साथ। तो ये देखिए फ्रेंड्स कितना बढ़िया से मिला दिले बनी, इस तरीके से बढ़िया से मिला लेवे के बाटे और तेल डाल लेवे के बाद। और एक बात के ध्यान रहे, पानी से छुआए के नहीं के देवे के, ना तो सारा अचार खराब हो जाए। अब थोड़ा सा नमक कम लगा था तेज हम डाल देते नहीं, नमक थोड़ा ज़्यादा रहेला तो जल्दी से अचार गलेला, इस वजह से थोड़ा सा नमक ज़्यादा मात्रा में डालब जा आप लोग। तो देख सकें जब फ्रेंड्स कितना टेस्टी अचार बाटे। थोड़ा सा हल्दी और डाल देते नहीं, हल्दी भी हमके थोड़ा सा कम लागत रहा। तो एजा अपना हिसाब से आप लोग डाल लेब जा। अभी जब हम सारा अचार के बढ़िया से बना के रख ले बनी, ये देखिए भाभी एकरा के धूप में सूखे खातिर 2 बर्तन में निकाल देले बनी। देखिए कितना ज़्यादा मात्रा में हमने के अचार बना ताटे आज के, ये देखिए जा। अब एके धूप में सुखा दिहल जा। तो 1 घंटा खातिर चाहे 1 से 2 घंटा बढ़िया से धूप में के सुखा दिहल जी। और सुखला के बाद एकरा के कोनो बर्तन में रख ले। तो देखिए कोनो बर्तन में हम एजा रख ले बनी बड़ा साइज के। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। तब तक